छा हाणे तोखे मां मारियां मां मोलन खे नाया मारींदो छा पियो चई अगो मां लेसूड़े जी गिघा जंहिंखे चिंबड़ा हाणे तूं चिंबड़ियो पियो हुजे वण सां मारूटे तुझी उदासी मुझे नाकामी न बणजी वञे न अल्लाह न करे त पोइ तूं ईअं गुमसुम केस ताईं रहंदी या त पोइ ईअं खणी चओ त असां तुंहिंजा पंहिंजा न आहियूं न हैदर अहिड़ी ॻाल्हि नाहे जेकॾहिं ईअं न आहे त पोइ उदास रही छो थी मुंहिंजी हौसलनि जी हौसला शिकनी करी साइमा साइमा हाणे मुस्कुराए मुस्कुराए
अज पंहिंजो पाण तूं साम्हूं अची पंहिंजे मौत खे दावत ॾिनी आहे। अरे तो छा सम्झो हैदर त मुंहिंजे पुट खे मारे छा थो सम्झी त तूं चेरो घुमंदे? हरगिज़ न। मां तोखे मारे मां पंहिंजे अंदर जी बाहि थधी कंदुसि। ही जेके मौत पर बॉडी गार्ड पाण सां गॾु खणी घुमी थो, तूं छा थो सम्झी मां हिननि खे ॾिसी डिॼी वेंदुसि? अरे मां त सिर्फ़ दिलीअ ते रखी थो हलां, सिर्फ़ दिलीअ ते रखी थो हलां। आद करे निकितो आहे सबब पहिरीं तुंहिंजो सिर खणंदुसि, तुंहिंजो सिर इन करे खणंदुसि जो तो पंहिंजे पुटनि जी सही परवरिश कोन कई आहे। जे सही परवरिश करी हा ही हाल न तोखे ॾिसणा पवंदा न मूंखे ॾिसणा पवंदा। दफन कयो इन्हें पाप खे बि, दफन कयो इन्हें पाप खे बि धरती जी हिन छातीअ में। अहमद खान जिंदाबाद, अहमद खान जिंदाबाद। जागंदा रहो। जेकॾहिं तूं ज़िंदो नथी रहे तो मां बि तुंहिंजो ई पुटु आहियां, ज़िद्दी शेर। तुंहिंजी थली पीती आहे, मुझे रगुन में रक्त पर्ची जोड़ी रही है। ये हैदर जो गुलाम है हैदर तेज जिस ताईं न कारियर ना गजा बच्चा जेके बच्चा है उन्हनि जो सिर न खणंदुसि। यार जेसी ताईं रोई पिटे वठनि तेसी ताईं असां त ख़ुशियूं मल्हायूं। हा सोट वरी मेला नसीबनि जा। जेकॾहिं चाची तुंहिंजे चेहरे ते मोड़ ऐं हथनि ते मेहंदी ॾिसणु चाहे थी त इन में ग़लति छा आहे? हैदर पुटु जेकॾहिं रुठल ख़ुशियूं कंहिं बहाने सां असांजी चोठ टपनि थियूं तूं उनखे रोकण जी कोशिशि छो थो करीं? हा सोट घणो कुझु कोन था कयूं, बसि तुंहिंजो ऐं भाॼे जो निकाह था करायूं। कीअं अमड़? हा पुटु मां बि इहो ई थी चाहियां, माउ आहियां न, ॿ टे सिरा त चवणु घुर्जनि न। मोनिका ज़िद्दी आहे, जीअं तुंहिंजी मर्ज़ी। तोखे कसम आहे तुंहिंजे खून जो हैदर जे लाश खे न ॻोठ जे मिटीअ में न मिलायुमि त मां तुंहिंजो पुटु न आहियां पुनल। आबोतार पलाट थींदा जो कंध कटण मुंहिंजे मथां फर्ज़ थी वियो। जेसी ताईं तुंहिंजो कंध न कपींदुसि तेसी ताईं सुख जो साह कोन खणंदुसि सुख जो साह। इने करे तूं फलाण करे ए देख खा खा थल्हा थी गए कुछ भी कोनी पे करे देन ने करे सान चौको तुझे मैं करे साथ काछा है बरोचा मुर्शिद है गाटी छा हल्लो पुनल ओए ये बरोच की गैरत दिखार है उछाल को तैयारी करो ओ किधर दी फिर मैं आप उठिए काछा है बरोचा मुर्शिद है गाटी छा।
छॾ मूंखे। जाबर खान ने मां को कुछ ना असां को जान दे से इधर आ पासी ए गिरवी होसी हल पुनल तो मुझे फिक्र न कर, तू वही सायमा के बचा। सायमा जी जब खतरे में आ, हिम्मत खान जा पुटरू ने के खड़ी में आन। वाले पुटरू, तू मुखे छड़े दे, तू बन। ना मां,
साइमा के कुछ को न थींदो, कुछ को न थींदो, कुछ भी को न थींदो साइमा के। बिस्मिल्लाह। वो देर छो तो करी भाई मेरी साइमा के बचे न सोट तू अकेलो न वेंदे, असां तो सां गॾु हलंदासीं। न सोट न, ये मूं अकेले जी जंग आहे, ये मूं अकेले जी जंग आहे, ऐं मां अकेलो ई ख़तम कंदुसि न जंग। गाजी मर्द, अज मां पंहिंजी इज्जत ऐं प्यार खे कीअं बचायां, इहो सभु तुंहिंजे वस में आहे। केतिरो जल्दी तूं मूंखे दुश्मननि ताईं पहुचाईंदो। गाजी मर्द, इहो सभु तुंहिंजे वस आहे, सभु तुंहिंजे वस आहे। एतिरो जल्दी मूंखे तूं पहुचाईंदो, पर तुझे हूंदे मुंहिंजी इज्जत खे को बि नुक़सान पहुतो त गाज़ी मर्द, मां क़यामत जे ॾींहुं करबला जे शहीदनि जे आॾो तोते ताईं थींदुसि, तोते ताईं थींदुसि। तू मुझे प्यार ऐं इज्जत खे न बचाए सघे। ॿुधाए गाज़ी मर्द, ॿुधाए ॿुधाए ॿुधाईंदे या न, मुंहिंजो साथ ॾींदे या न, ॿुधाए ॿुधाए ॿुधाए। करबला जे शहीदनि जे आॾो तोते ताईं थींदुसि। खुश करे छड़ी गाज़ी मर्द, खुश करे छड़ी। वाकई तू शहीदनि जी सुवारी, वाकई तू गाज़ी मर्द आई, वाकई तू ॾुखे वक्त जो साथी। वाह मुंहिंजा मौला वाह, हिन पापी दुनिया में, हिन नफ़्सा नफ़्सी वारी दुनिया में माण्हुनि मां त वफ़ा निकिरी वई आहे। जानवरनि में अॼु बि वफ़ा आहे, अॼु बि वफ़ा। सत्य वञा मौला तुंहिंजे नाम तो, कुर्बान वञा मौला तुंहिंजे नाम तो। जंगल पहाड़ चमनता नादे अली, मुश्किल के मुझी हर कजा, मुश्किल कुशा अली अली। हल पुनहल, अज तुझे पुनहल हैदर जो मौत थींदो ऐं तुझी इज्जत जो जनाज़ो भी निकरंदो। न अॼु तव्हांजा एतिरा लाश हूंदा, अॼु एतिरा रहंदा जो तव्हांजे लाशनि खे दफ़नाइण जे लाइ केर बि कोन हूंदो। हल पुनहल हल। अदा हिन जी शादी मुंशीअ सां त कान थी, ए शाहू जो कुंवारो वेठो, हा त उन सां त पढ़ायूंसि। वाह पुनहल वाह। न ढारस न, इहो ज़ुल्म न कजो, अञा मां ज़िंदा आहियां, ज़िंदा आहियां। रेस इहो ज़ुल्म न कजो, मां
एडी कुर्बानी ॾिनी आहे इन जे करे मां पंहिंजूं टंगूं ज़ाया करे मां माज़ूर थी वियो आहियां। इहा कुर्बानी मुंहिंजी पाणी में न विञाइजो, मुंहिंजी लोड़ियो न बाबा साईं। ना मुंशी ना, तू खुट का न कर। ए छोकरी दी शादी ते नाली थीसी। मैं काछा है बरोचा मुर्शिद है गाजी शाह। हिक नुबरी बियो मच्छर घणा वाह बरोच वाह अल्लाह तोखे मौला वधाईंदो ईअं बेली मुंहिंजी का वाहर कर। छा चयो तो? तू बलोच आहीं? तू मुर्शिद गाजी शाह जो मुरीद आहीं? न बदनाम कर गैरतमंद बलोचन खे। बलोच त पंहिंजी छा कंहिं गैर जी इज्जत जे मथां पंहिंजी जान निछावर कंदा आहिनि। तू केड़ो बलोच आहीं? तू त बलोच जे मथां दाग आहीं, दाग। न सदा पंहिंजो पाण खे बलोच, न सदा पाण मुर्शिद गाजी शाह जो मुरीद, न सदा। नफ़रत थी थे मूंखे तोखे ॾिसी, नफ़रत थी कयां मां तोखां। बस कर, बस कबूतरी बस। घणो ॻाल्हाए वई आई, घणो ॻाल्हाए वई आई। सिकंदर खान वॾा को तू बुस्त नहीं, छोकरी ते पे हाथ उठा नहीं। ए छोकरी को खिल में आयाम, ए को छोड़ में आ पासा। वाह पुनल वाह, एडी गैरत। वाह रिठ मुआ वाह। शाहू, न छोकरी ब बोलड़ा बुधाया थी त पटड़ी तो लही वही छा? अरे तमे पटड़ी ते आया। छोकरी सही पिया खेंदी, सही पिया खेंदी है। काचा है बरोचा मुर्शिदा है गाजी शाह। ठीक आ शाहू, जे तू वञण चाही न त असां जे तरफा आजाद आहीं। बाकी छोकरी ॼाणे या असां। तू वञ पुनल। न जाबर खान न, ए छोकरी को जाब में आयाम और ए छोकरी को घर में आप छोड़ा सा। जुल छोकरी न शाहू न, ये छोकरी हितों कान विंदी। सिकंदर खान मैं ते को आखदा पिया, हथ कट छोकरी को न त ॾाढा ॾुखिया थी सी। न शाहू न, ये कौन थींदो? मतलब त असां जो पुनल असां सां निमक हरामी कंदो। हल पुनल हल। जाबर खान इवें कौन थी सी। ए छोकरी को मैं मंजिल ते छोड़ा सा। पीछे मेरा सीना होती तेरी गोली होती, कुछ कौन थी सही। हल पुनल, जे कॾहिं तोखे माण्हू ई आहे त पोइ हिनमहिल छो? जॾहिं शिकार हथनि मोलियो वञे।
हा यार टे गुजारी से माण्हू अॻिते असां वरी पोइ थिए पिया वञूं वॾी वॾी महिरबानी चाचा चिकनो कायू माता के चिकनो करा तो पांचो पाण के बरोच सो भी काछे जो बरोच जे बरोच सिधे रस्ते ते आयो आही ऐं हक़ ऐं सच जी राह के सुञातो तई त पोइ उथ तोखे वास्तो तई पंहिंजे मुर्शिद गाजी छा जो तोखे मौला अली मुश्किल कुछा जो वास्तो उथ बरोच नवींदे पुनहला नवे देख की बजा कुआ अरे ये कर बाबू जागो छोटा जेके सुता से छुटा जेके सुता से छुटा हेमंत खान जिंदाबाद अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर
पुनल तव्हांजे ज़ुल्म जी इंतिहा थी वई, ज़ुल्म जी इंतिहा थी वई। पुनल बरी हो पुनल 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 मरी वियो। बस हैदर, हाणे पंहिंजी दुश्मनी खत्म थी वई। न मारोट न, जैसी हिन धरती ते हिकु भी ज़ालिम जीअरो आहे, तैसी हैदर जी जंग जारी रहंदी, जंग जारी रहंदी हैदर जी।